सुनत हस पारू? हाँ। फेर वही बात ना, पारू मत कहिकर, मनीषा कहिकर। हाव, हाव। सुनत हस, हमर लइका हे ना, वो ह 22 साल के हो गे हे। मैं सोचत रहेंव, अच्छा लड़की देख के बिहाव कर देतेन ओखर। अरे वो टूरा, हाँ, अभी खाए कमाए भी नहीं होए, ना कमाए भी नहीं, अभी कोढ़िया ओती ओती घूमत हे टूरा, हाँ, तो कैसे शादी अभी कर ले बोला? हाँ। तो सही कहा, तो बस शादी वादी कर ले, का शादी करबो, तो काम तो सीख लियो, हाँ। हाँ, तभी तो खाए कमाए सीखी हो, हाँ। ऐसे कहाँ सीखी हो, हाँ? तो ओकर शादी कर ले। ले, ऐसे शादी करबो। ऋतिक, ए ऋतिक, कहाँ चल गे सारी टूरा? टूरा कैसे करथे? कैसा कोदू आदमी है यार। ले जा। मैं का कहत रहेंव ऋतिक? हाँ बाबूजी। तैं 22 साल के हो गे हस, तोर शादी बर लड़की खोजे ल कहत रहेंव, जाए रहितेन। ले बता, तोर का इच्छा हे? जैसे आप मन की इच्छा बाबूजी। ले ठीक हे, अब चलथन लड़की खोजे बर। धकर पकर जीव मोर। ये सारे ह रोज अतके टाइम निकलथे, नशा उशा थोड़ी कर। वाह, मोर बेटा नशा वशा नहीं करे भाई, तैं वैसे मत कहा। हाव ले ठीक हे भाई। नशा, मोर बेटा। तुहरे बात सही रहे। रोज ऋतिक ह अतने टाइम निकलथे, तो कहाँ जाथे? आवा वीडियो के माध्यम से देखो। ऋतिक ह गलत लइका मन सन पड़ के अपन जिंदगी ला बिगाड़त रहिथे अउ रोज अइसने काम करत रहिथे। अइसे अइसे करत 6-7 दिन बीत जाथे। फिर एक दिन वो सुबह उठथे तो फिर वो काम के बहाना फिर जाथे। ऋतिक ह रोज दारू पी पी के अपन जिंदगी ला दांव में लगा देथे अउ अपन परिवार के बारे में कभू नहीं सोचे। अइसे तइसे अपन दोस्त मन सन खूब मस्ती करथे। साथ देबो त के मन साथ नहीं जाए। हाँ भाई। देबो त हम ही तुमन देबो भाई, तो हाँ। साथ। हाँ भाई। ले जरूरत पड़ी ना तो बिल्कुल याद करबो यार। बिल्कुल याद करबो भाई, ठीक है। साथ ही साथ ओखर दोस्त मन ऋतिक ला बिगाड़त रहिथे। मौज मस्ती करत करत एक महीना बीत जथे। अरे, एती आ, कहाँ जात हस? कैसे? रोज रोज कहाँ जात हस? अच्छा, ठीक है। त मैं का कहत रहेंव? अब तो तोर बर लड़की खोजे जाए। चल, जा, सज संवर के आबे। अच्छा तैयार होके आबे। चल जा। ओकर बाद ऋतिक अउ ऋतिक के पापा लड़की घर जाथे। करवाइन, करवाइन लगा सारा मुंह हा। सगा हो, तुम्हारे ऊपर थूका दे जी। आओ, बैठो, बैठो। जान के ठीक नहीं, सारा जान लेना। माफ करो, सगा हो। आओ, आओ, बैठो। जा रे, तोर कका ल बुला के आबे, जा। कैसे आना हुई सगा? हमन हा लड़की उड़की देखे ल आए हन, लड़की होही ते बतावा। है बर तो हवय सगा, कहत रहिसे घरो डहान कि करबो कहिके। देखत हन हम भी मन लड़का अइसे। तो कहत हन। त ये दे ही लड़का हरय, एखरे बर। लइका बने हे गा? ये काय नी बोल, ठुठवा बुचवल पहिन के आगे हे। त कतका पढ़े सगा? एला जी, ए 10वीं फेल नहीं हे, 12वीं पास हे। का काम करथे जी? ए हा ना नांगर नहीं जोताय गा, ए हा ट्रैक्टर में नांगर जोताय। अउ बाकी काम म ठेकेदारी काम करथे। हाँ, दू तीन ठक काम करथे, ए हा सुबह सुबह चल देथे कंप्यूटर क्लास अउ बाकी के बिजनेस संभालथे। हाँ। त सगा, कतका कन खेत हे जी? हमर तीर ना का इतना सारा खेत नहीं है, चार-पांच ठन खेत आएगा, 1-2 एकड़ होय, ज्यादा नहीं है। हाँ। त लइका मन मउहा थोड़ी ना पीथे गा। हमर लइका ना, हमर लइका पानी तक नहीं पिलाए, बिना पूछे। त दारू का हाथ लगाही जी ओहा? आजकल के जमाना जानते हस सगा, सब बिगड़ गे। त अब बतावा, अब फाइनल करत हन। हाँ। हाँ, लड़की हाई स्कूल गे हे। हाँ। हाँ। ऐसे का? त हमरो डाहर ले सबो फाइनल हे अब। हाँ। त अब तुम्हार बेटी हमर घर तो बहुत खुश रही, कुछ चीज के कमी होन नहीं देना। हाँ। त हमन का कहथन, बने दुलार के पाले पोसे हन। हाँ। त उही कहने वाला रहे हमन। दुख मत मिले, दुख वो मत मिले। हाँ, तहू मन सही कहत हव, लेकिन मिले बर नहीं मिले हमर घर का। लाइन लाओ गो। फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? दे मोला दे, चलो। आवन नहीं देते क्या नोनी ला? अरे वो तो भौजी हे का। अरे नोनी तो अभी के फोटो नहीं हे सगा, बचपन के फोटो हवय। त मोरो नंबर म रिचार्ज नहीं हे। त छोटे जहन नंबर ला दे दव, त बता दिहो। हाँ, साफ कहिथे। अरे, साफ कहिथे? साफ नहीं रे, व्हाट्सएप। नीचे डरपोकना हे पूरा। का साफ कहिथे जी? व्हाट्सएप का व्हाट्सएप, तिही म भेज दिही इसे। तो लेवा तो सगा, बिदा उदा देवा। हाँ, लेकिन आप मन के घर ना चाय बहुत जबरदस्त लगिस। काय शक्कर उक्कर, काय नमक उमक डाले रहे आप? अरे वो वइसने बनथे गा, हमन सगा के बहुत खातिरदारी करथन। अच्छा, ले त हमरो घर आहू त हमरो मन अच्छा खातिरदारी करबो। ले, ले सगा। सगा खाओ। अइसे तइसे ऋतिक के शादी ला एक महीना हो जाथे। बहू, बहू, पानी दे तो। का हो गे? चिल्लात हस? बहू कहाँ हे? त हुआं तो ओकरा पूरा बहुत परान दे, त हुआं पूरा बिचारी ला जब से आया तब से पूरा दरवाजा पूरा काम कर करके। का करबे अब, आहा मोरम काहीच नहीं चले गोड़ हाथ, ओकरे सेती अपन बेटा के शादी करवाहूं मैं, हाँ। त हेर कर, हेर के नहीं पी सकत पानी ला? अरे ले तहीं के दे रे भैया। अरे तो पानी, पानी दे दे। आज तमाशा करी। ए, ए, पी, ए, ए, बोल, बोल, तू, ए, नहीं तो। पिरावत हे वो। ऋतिक कहाँ हे? दिखत नहीं पूरा। मैं का जानों, टूरा घूमे तो गे हे, कहाँ गे हे? टूरा कतेक समझाओं, सुबह घूमे ला निकल जाथे। टूरा से शादी करे बाद भूल नहीं माने। अइसे तइसे ऋतिक के शादी घलो हो जाथे, लेकिन ये ऋतिक ह कभू अपन दारू ला बंद नइ करय और फुल मस्ती मजाक करथे अपन दोस्त मन संग। काम के बहाना घर से निकल जाथे। तो आवो संगवारी हो, वीडियो के माध्यम से देखो ये तो। देख भाई, तोर बाप ह आके मोर घर में हाँ। बहुत बुरा भला किथे भाई तोला। हाँ भाई। भलकी तोर में दिखावा करत होही। हाँ। तेला मैं नहीं कहूँ भाई। बकथे? हाँ भाई। और हमर में आके बकथे। ओला आज जाके मैं देखा हूँ। एते का कहत हस? मोर लइका ह रोज काम में जाथे। वो काम के बहाना मारथे अउ उही डाहन दारू पी। तो लइका ल पूछ ले। हाँ। कका, मोला काम हे, थोकन जल्दी जाहूँ मैं, हाँ। ऋतिक के पापा ला ऋतिक ह नशा करथे, ये बात पता चल जाथे। शाम के समय ऋतिक ह घर आथे, ओखर बाद देखो का होथे। ए रे गुड्डू, एती आ तो। अच्छा ये बता, अतेक अतेक पैसा कमाथच, तेन ला कहाँ करथच? तो बाबूजी, लइका आने वाला हे ना, ओखर बर सकेलत हंव, ओखरे सेती घर म नइ दे सकंव। का सुनत हंव मैं? वो का कहे रिहिसे? अच्छा, ये बता, कुकुर अउ इंसान में का अंतर हे? कतनो दारू पी ले, का अंतर हे? ला कतको दारू पिया दे, इंसान नहीं बन सके। अउ आदमी ला एक पपिया देबे तो कुकुर की तरह माथा तरवा चाटे धर। ले ठीक है, तोरो बात सही है। ले ठीक है, जा सकते हैं। ऐसे तैसे अपन बाप से बहस भी कर लेथे। ऐसे तैसे ऋतिक ह रोज वही काम करत रहिथे और अपन जतना कमाथे वो पैसा ला अपन दोस्त ऊपर उड़ा देथे। नशा से लथपथ होके वो शाम को घर आथे। फिर का होथे, वीडियो के माध्यम से देखो। अरे, बोलता क्यों नहीं साला? अरे, जब जानत हस, बाप अपन बतास देख ले। मोला का करती है ना, अंदर से बना, दारू का दे से। काम दरा दरा पूरा मार डाली से। फिर अगले दिन ऋतिक के पापा ओला देखत रहिथे। ए टूरा, अतेक बेर होगे आए नहीं। ऋतिक ला देखत देखत रात घलो हो जाथे। तो रात के समय का होथे, आवा देखो। ए, ते का करे ल जात रहिस बेटी? मैं तोर माँ पापा ल का जवाब देतेंव? तुमन मोला झूठ बोल के मांगे हव गा। तोर बेटा रोज दारू पी के आथे, मोला मारथे। तुमन ऐसा काबर करे हो, मोला झूठ बोल के काबर मांगे हो? ये सब मोरे गलती हरे। मैं झूठ बोल के तुम्हार शादी करवा देंव। आज शादी नहीं होतिस, तो ये सब नहीं होतिस। अरे रुक, मैं का सुने रहेंव? आज वो टूरा के मुँह ल सुने रहेंव, काल वो टूरा के मुँह ल सुने रहेंव, आज अपन बहू के मुँह ल सुन रहेंव। बाबू। नहीं, नहीं हो सके, चल जा। ते बने रहितेस, त मोला ये कदम नहीं उठाए लगतिस। जा, आज से अलग खा। मैं एक कट्टा चावल भेजवात हंव अउ सब्जी भेजवात हंव। जाओ, उही तीर हो तुमन। चल उठ, उठ। आज के बाद तैं दारू पिएस, त देख ले। अउ जेन पैसा सकेलत रहेस लइका बर, वो पैसा ला भी सकेले चालू कर दे। तैं रोज जाथस जी कमाए बर, रोज तैं पैसा ल कहाँ करथस? हाँ, बाबूजी हाँ चावल भेजवाए रहिस खाना बर, तेनो सिरा गे, आज खाए बर काही नइ हे। काय करू तुम? चल रे पारो, मैं काम में जात हूँ। ऋतिक ह तो बोल देथे काम म जाथों कहिके घर में, लेकिन वो अपने ही घर में चोर की तरह घुसथे। अउ ये चोर की तरह काबर घुसथे, आओ देखो। ऋतिक ह अतना गिर जथे दारू के नशा में कि अपने ही घर में चोरी करथे। कभू अपन आगू पाछू ला नइ देखय, घर में का हालत होही। अउ एती ओखर दोस्त मन ओला दिन दिन लूटत जाथे। अउ ऋतिक ह ओमन ला दारू पियात रहिथे। ऋतिक ह नशा के कारण 3 दिन से घर नइ गे रहय। और ओखर घर डहर, ये सब का हालत होत रहिस, वीडियो के माध्यम से देखो। रही रही मरे ले अच्छा दाई, एक बार मोला मार देते, जीते जियत मैं तर नहीं पायो, जात बेरा कहूँ तार देते काली माई। डॉक्टर साहब, प्लीज बचा लीजिए। जी, जल्दी पैसा जमा कर दीजिएगा, 1000 रुपया। हम कुछ नहीं कर सकते, आप पैसा फीस ही भरेंगे तभी कुछ कर सकते हैं हम। जी, जाइए। शाम तक पैसा अरेंज करत हूँ साहब। का होगे? बाबू, मोला कुछ पैसा के जरूरत हे। ए, काबर पैसा चाहिए? तोर बहू, तोर नाती के 3 दिन से भूखा हे। जब लइका पाले के औकात नहीं रहे रे बाबू, त लइका पैदा भी मत करे करो। तोर जैसे कतनो देखे हंव, चल जा इहां ले, चल जा इहां ले। मोर परिवार मोर कारण। जब लइका पाले के औकात नहीं रहे, त लइका पैदा भी मत करे करो। तोर जैसे कतनो देखे हंव, चल जा इहां ले, चल जा इहां ले। जी, जल्दी पैसा जमा कर दीजिएगा, 1000 रुपया, हम कुछ नहीं कर सकते। ऋतिक ला अपन गलती के एहसास हो जाथे। ऋतिक हा मेहनत और ईमानदार से पैसा कमाथे, फिर वो हा खुशी खुशी घर आथे, फल फूल और राशन भी लेके आथे। तो आवा संगवारी हो, वीडियो के माध्यम से आगे देखो। मोहनी, देख मैं लायक बन के आ गया हूँ। मोहनी, मोहनी। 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 मोर बिना सुन्ना बही घर अउ जगतिया, पाखी बिन जैसे चिरैया। अगमी समंदर जोही तोरे पिरित हा, लहरा मा मैं सीत। ऋतिक हा समझे में बहुत गलती कर दिस, ओखर जिंदगी पूरा खराब हो गे। तो लेवा संगी हो, वीडियो ले विदा लेथन। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगी तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करहू। तो संगवारी हो, शराब पीना बिल्कुल नहीं पीना भाई, शराब पीना हानिकारक है। तो संगवारी हो, अइसन स्थिति से बचे बर आप मन शराब बिल्कुल छोड़ा भाई। तो संगवारी हो, वीडियो में अगर गलती होए होही तो अपन लइका समझ के क्षमा कर दू, माफ कर दू। तो संगवारी हो, वीडियो में बस बने रहा और मया दुलार दे यार, आप मन के सपोर्ट और प्यार के जरूरत है हमन ला। तो संगवारी हो, आप मनीष, ये मोर एडिटर है। तो मनीष जी, कुछ आप बोलना चाहते हैं? पसीना छूटत, मैं का बोलंव जी।